नमस्कार, जय जोहार, मैं हूं तपेश जैन, आप मन के बात में स्वागत है। मोर साथ में बहुत ही टैलेंटेड एक्टर, मॉडल नवीन चौहान मोर साथ में है। नवीन, आप मन के स्वागत है। थोड़ा सा आप मन के परिचय कि कहाँ के रहइया हो, का करत हो और का चलत है। मेरा नाम नवीन चौहान है, मैं अंबिकापुर बतौली से हूँ और मैं मॉडलिंग, एक्टिंग करता हूँ। कहाँ बतौली से? आप मन का शिक्षा करत हो, अभी का पढ़ाई लिखाई करत हो आप मन? मेरा बीएससी एग्रीकल्चर से पढ़ाई चल रहा था सर। बीएससी एग्रीकल्चर से करत हो आप मन। मॉडलिंग के फील्ड में कब आओ आप मन? मैं मॉडलिंग के फील्ड में वो मेरे को 2 साल हो गया सर। तो कहाँ, कौन कौन से शो में आप मन भाग ले हो आप अभी तक? मिस्टर छत्तीसगढ़, मिस्टर कलिंगा का विनर भी बन चुका हूँ और मिस हैंडसम का। हैंडसम के आप मन ला खिताब मिलिस है, तो बधाई एकर सेती। हैंडसम तो आप मन दिखत हो। एल्बम भी कौन कौन से आ चुके हैं आप मन के? गोरा गोरा रंग, इंतजार और एक पहले आया था। तो गोरा गोरा रंग काखर साथ में करे हो आप मन? कैसे रहिस हे, कौन वो आर्टिस्ट रहिस हे, कहाँ और एकर प्रोडक्शन होइस हे? ये अपना ऋषभ पुजारी है। ऋषभ पुजारी? जी। तो वह बनाई रहिस हे गोरा गोरा रंग के। जी सर। और कौन गाना वाना गाइस हे, का कैसे है? ये इसको केडी वो किया था। केडी ने बनाया था, केडी सिंगर जो है वो बनाई रहिस हे। और साथ में कौन कलाकार रहिस हे आपके एमा? मेघा साहू थी। मेघा साहू रहिस हे आप मन के कलाकार, जी। जो टिकटॉक स्टार है बड़े, जी, जी। ओमा डले है। जी, जी। तो का रिस्पॉन्स आइस ये पहला गाना गोरा गोरा रंग के? बहुत अच्छा है सर। बहुत बढ़िया रहिस हे। जी। का इच्छा है आप मन के, आगे का करना चाहत हो आप मन? मैं मॉडलिंग करके एक्टिंग में जाना चाहता हूँ सर। तो ओकर सेती कुछ करत हो का आप मन कि कोई, मतलब प्रैक्टिस करत हो? हाँ। का करत हो आप? अभी वही classes, acting classes. Acting classes जात हो? जी। काकर एक्टिंग क्लासेस ज्वाइन करे हो आप मन? ये अपना एक अभी रायपुर में है। अच्छा। जी। तो ओकर पास में जात हो, कौन गुरुजी है जो सिखात है आप मन ला एक्टिंग? एक साहू सर करे हैं। अच्छा। जी। वो अच्छा एक्टिंग सिखाथे? जी, अभी यहाँ से स्टार्ट कर रहा हूँ, अभी बाहर जाने वाला हूँ बॉम्बे। अच्छा, मुंबई जाने वाले हो। किस लिए मुंबई जाने वाले हो? एक्टिंग के लिए? जी। तो अभी वहाँ पे मुंबई में कोई लिंक है या कुछ है अभी आप मन के? हाँ जी। का लिंक है वहाँ? वहाँ पर चाचा है तो बोले कि यहाँ पर आ जा करके। अच्छा। हाँ, मैं यहाँ से स्टार्ट कर रहा हूँ, फिर वहाँ पर जाऊँगा सर। यहाँ से स्टार्ट करके थोड़ा सा हाँ जी। जानकारी ले लो आके, जैसे भी लगही ओला जाबो आप मन, उसके बाद में वहाँ पे बढ़िया करबो आप मन। जी। तो एक्टिंग में काला आप मन फॉलो करत हो या का कैसे लगथे एक्टिंग में आप मन के? एक्टिंग में मेरे को पहले बचपन से ही शौक था और मॉडलिंग में भी मेरे को। तो कोई सा हीरो ला कोई फॉलो करत हो का आप मन? रणवीर सिंह और सलमान खान। दोनों को? हाँ, और जॉन अब्राहम। जॉन अब्राहम को भी। जी। ओकर बॉडी अच्छा है। आप मन जिम जात हो का आप मन भी? जी, जी। तो रणवीर सिंह के कोई डायलॉग आप मन ला याद आथे का? हाँ, चीते की चाल और बाज की नज़र और बाजीराव के तलवार पे संदेह नहीं करते। बहुत अच्छा हवे। अगर ऐसे ही बात करबो नवीन आमन से, नवीन चौहान से, तो कोई गाना वाना भी एक आध लाइन कोई आथे कि गाना वाना सुनथो कि गाना डांस वांस कर लेथो का आप मन? जी। का गाना कोई याद आथे कि जैसे आप मन लगी? गाना तो अभी याद नहीं सर, थोड़ा गला बैठ गया है। अच्छा, कोई बात नहीं, फिर भी गाना देखते रहते हो। तो सलमान खान का भी कोई डायलॉग वायलॉग आपको याद आता है क्या? एक बार जो मैं कमिटमेंट कर दी, उसके बाद तो मैं अपनी आप की भी नहीं सुनता। बहुत बढ़िया है, एकर सेती बहुत अच्छा आथे। नवीन, ये फील्ड में बहुत संघर्ष बहुत है, बहुत स्ट्रगल है। इतेक जन आथे एमा, तो का कहिबो आप मन ओखर सेती कि आप मन कैसे आगे बढ़ सकत हो आप? सर, मैं उससे यही कहना चाहता हूँ कि हार नहीं मानना है और जो भी काम मिले, चाहे छोटा मिले चाहे बड़ा, करना है और छोटा ही से बड़ा बनना है सर। धीरे धीरे, मतलब ऐसा है कि इकट्ठा एक लंबी छलांग लगाने की जगह में धीरे धीरे जैसा भी है, छोटा बड़ा काम जैसा भी आता है, अपने टैलेंट को निखारना है। जी। तो उसके लिए आप लगातार सतत प्रयास करते रहते हो। जी सर। छत्तीसगढ़ में भी अगर कोई छत्तीसगढ़ी और बाकी जो मॉडलिंग में कोई शो होही तो आप मन जाबो ओमा? जी, जी। भाग लेबो? हमेशा सर, यहाँ से स्टार्ट किया हूँ और ये बहुत कुछ यहाँ से सीख मिला है मुझे छत्तीसगढ़ में, और आप मेरे को इतना बड़ा मौका दिए हमेशा। आप मन के नवीन एक कोई इच्छा भी होथे कि यार कि एक ऐसा रोल मोला करना है कि ऐसे चॉकलेटी बॉय तो हो आप, चॉकलेटी हीरो के रोल करे बर है कि एक्शन में करे बर है कि कोई डिफरेंट रोल करना है, का ड्रीम लगथे आप मन ला? सर, रोल जो भी मेरे को मिले। नहीं, एक ड्रीम होथे कि यार मैं अगर ये रोल कभी मेरे को मिलेगा जीवन में, मैं ये रोल साला करूँगा, बहुत अच्छा आएगा। मेरे को ना हीरो का रोल मिलता, जिसमें अच्छा फाइटिंग भी रहे और रोमांटिक भी रहे, सब कुछ सर। मतलब एक मसाला जैसे रहिथे कि रोमांस भी है ओमा, एक्शन भी है ओमा, हाँ, और उसमें रोला रहे अपना। हाँ, हाँ, पूरा। बढ़िया रही ओमा। हाँ, जी। वो रोल करना आप मन चाहत हो आप जी। मैं बाहर जैसे कहीं सेलिब्रिटी बन के निकलूँ तो पूरा फैन लोग बाहर रहे तो। सेलिब्रिटी तो आप मन अभी हो कि नहीं हो? आप मन लगथे कि नहीं लगथे आपके सेलिब्रिटी हो आप मन? अब सर बड़ा करूँगा फिर। बड़ा और करे के इच्छा है जी। कि और बड़ा एक बार हो जाही, जी तो सर। ओकर बाद में बहुत अच्छा सेलिब्रिटी करहूँ। जी सर। का लगथे अभिषेक मूवीज वर्ल्ड के बारे में, आप मन का कहिबो? अभिषेक मीडिया के ये उद्यम चलत है, आप मन के बात करत है प्रोग्राम, कैसे लगथे और का दिमाग में आथे? यही बोलूँगा, आप और पाठक सर इतना बड़ा मौका दिए मुझे। तो वो बहुत अच्छा है, मतलब मौका जी, मिलिस। हाँ। का और आप मन के बात का है आप मन के दिल में? बस सर, बड़ा बनना है, कुछ बड़ा करना है हमेशा। मम्मी का नाम रोशन करना है, पापा का नाम रोशन करना है। और मेरी फ्रेंड भी हमेशा सपोर्ट की है, करिश्मा। तो और मम्मी के लिए क्या बोलूँ, वो तो भगवान है मेरे लिए, हमेशा सपोर्ट की है। और मेरी जो एक उमा दीदी है, वो भी हमेशा सपोर्ट करती रहती है। तो वो सब ला याद करथव, करिश्मा आपके फ्रेंड जो है, ओला याद करथव, मम्मी ला याद करथव, वो दीदी ला याद करथव। करिश्मा कैसे सपोर्ट करथे आप मन ला? वही कि हार नहीं मानना है, कर, अच्छा है। उसी के थ्रू कलिंगा में मिस्टर कलिंगा बना, हमेशा सपोर्ट की, ऐसा कर वैसा करके पूरा लुकिंग चेंज की। अच्छा, लुक जो बाल वाल का आपका स्टाइल है, वो सब उसी ने चेंज किया जी है? जी सर। जब आप वहाँ से आए अंबिकापुर से यहाँ पर तो? जी, बहुत सपोर्ट करती है और हमेशा मतलब मानती है कि आप आगे बढ़ो और आपके लिए एक मतलब प्रेरणा स्रोत रहती जी, है जी। कि इंस्पायरिंग है, जी, जी। कि इंस्पायर करती है कि नवीन आपको बेहतर से बेहतर, अच्छा से अच्छा करना है। जी सर। एग्रीकल्चर की भी शिक्षा लेत हो आप मन, तो काम आही नहीं फिर अगर मॉडलिंग में और एक्टिंग में चले जाओ तो? जी, जी सर। तो फिर मेरे को एक्टिंग करना है, मतलब मॉडलिंग करके एक्टिंग में जाना है और हार नहीं मानना है, करूँगा और करके दिखाऊँगा। बहुत अच्छी बात है कि ये जज्बा होना चाहिए। नवीन के जज्बा ला सलाम है कि वोला करना चाहिए। ओकर साथ में ओकर मम्मी के भी सपोर्ट है, ओकर दीदी के भी सपोर्ट है, ओकर फ्रेंड के भी सपोर्ट है। ऐसे ही सपोर्ट आप मन के साथ में बने रहें और आप छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करो। आप मन समय देहो आप मन के बात में, एकर सेती धन्यवाद। जय जोहार। मोर साथ में दिनेश साहू भी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।